तिज्जो नी करने चाहिंदा एड़ा। तू कजो भेदभाव करदी ऐ दोनों बहुआं च? एह् बी तां अहां दा ही पुत्तर ऐ ना। 2 म्हीने रा हा जे भाई भाभी खत्म होई गे हे, हैं? बच्चे अहां ही तां पालेआ हे, ते इसरी घर आह्लिया कन्नै तू कजो भेदभाव करदी? अपनिया नूहां ते कुछ कम्म निं कराना होंदा तू ना, ने पूरा दिन ही नौकरानियां अहां लाई रखदी। मिंजो तेरा एह् कम्म ना ठीक निं लगदा। तुहां मत सखावा मिंजो, मिंजो क्या करने चाहिंदा कने क्या नेईं करने चाहिंदा। एह् मेरी बहू होई, एह् रानिया अहां ही रैह्ना, ठीक ऐ ना? एह् कोई कम्म निं करना, समझी गे ना तुहां गल्ला जो? कने दूजी बार ना एह् गल्लां देहां गलांदे भई एह् दोनों इक्की गेइयां, एह् दोनों मेरियां गै बहुआं आइयां। बहुआं भले ही मेरियां होगियां, लेकिन अ'ऊं इन्हां दी, इहा दी चाची सस्स ही कने इक्की दी सस्स ही, ठीक ऐ ना? ते मैं अपनी बहू ज्यादा प्यारा ने रखनी ऐ। मम्मी जी, मैं सवेर की वेट करा दी ही, भी हून चाह् आंगी, हून आंगी। हैं? केह् गल्ल? इक चाह् तक निं मिली सकदी ऐ क्या सवेर की कमरे बिच? तो पता मैं सिर्फ चाह् ही ते पींदी कमरे बिच, बाकी ते इत्थै ही करदी ऐ ना, जो बी रोटी सब्जी होंदी, सारी इत्थै कन्नै न खांदी ऐ। कि सवेरे नाश्ता बी निं करी सकदी ऐ अपने कमरे च। ना बच्चे, इक गल्ल दस तू मिंजो, एह् मतलब बनदा ऐ भई 12-12 बजे तक सेई निं उठना ऐ, हैं? सवेरे जल्दी उठे, अपने कम्म निं करना कुछ निं, ते कम से कम इ'यां वॉक कर ली आई, घूमी ले, उठी ले, हैं? कमरे च ही घूमी ले। एड़ा मिगी पता तुझे भई ना, ना, मेरा मालक कल ही ड्यूटी पर जा दा, कल ही आवा दा, कोई लेना देना निं किसी चीजा ते। बस अपने फैशन, अपना खाना पीना, कन तेरी सौने दी रूटीन, एह् निं बिगड़नी चाहिदी ऐ। रातीं सौना निं ऐ, सवेरे उठना निं ऐ, हैं? मालक जांदा भुक्खा तां चली जाओ, खाने जाना हो तां खाने चली जाओ, कोई लेना देना निं ऐ तुझे इस चीजा ते। पापा जी, अगर कुछ थोड़ी बहुत गल्ल हो ना, तां मम्मी फिर ही गलाई सकदे ऐ मिंजो। ने तुहें मत बोला करा कुछ भी, ठीक आ? नूहां चो ना सौह्रे गलांदे खरे निं लगदे ऐ। अग्गें तुहां दी मर्जी। मम्मी जी, बोलने तुसें महारानिया जो, फिर जल्दी मेरे कमरे च ना चाह् पजाई ने आ, कन्नै कन्नै कुछ नाश्ता बी लेई आयां। सवेर की करा दी मैं वेट, पता निं केह्ड़े कम्मै आस्तै लग्गी दी ऐ जेह्ड़े। ते तुसें जेह्ड़ा पता निं ऐ, भी ना ना घरै क्या च कम्म आ कन्नै क्या निं ऐ। सवेरे बैठी जाना, तां बी घर ध्येड़ा ही रैह्ना ऐ। कोई निं बच्चा, कोई निं। एड़ा कर ना, जा तू अपने कमरे च कर रैस्ट जाई ने। बोलदी औंदी हा जो, महारानिया जो। एड़े भी केह्ड़े कम्मै आसरे लगी दी ऐ हे, हैं? देखदी औं जाई ने। इहा सौह्रे दी इज्जत निं करनी, हत्ती बचारिये दी क्या इज्जत करनी? एड़ा देखना पे मेरी जठानी, बोलदी हा महारानिया, कर तेड़ा ही तेरे कम्म ऐ, सिरा पर चढ़ाई री आई। देखेआ इक दिन नी जे जुत्ता मारेआ ना तिज्जो, तां याद रखेआ तू इस गल्ला जो। बस, बस, बड़े दुख मिंजो बोला करा। मेरी नूंह ही ऐ, रानिया हाई रहना ऐ हा, ठीक ऐ ना? चलो भैया, तू आंदी नूंह ही रानिया हाई रहो। पर थोड़ा बहुत एड़ा दस्सी देआं भी अ'ऊं सौह्रा आई हारा, ठीक आ? पर दूजी बार अज्ज मैं चुपचाप सुनी लेआ, दूजी बार मैं फालतू बकवास नहीं सुननी आई। 2 मिनट लगने मिंजो घरा दे कड्ढदे ना जो, तित्तर ही करने मैं इत्थै ते। ते तू भी बड़े बड़े बचोले मता बना करा, इ'यां बनी रहना बिना मतलब ते चौधरी। बड़ी परी चढ़ाई दी ते सिरा पर। देखेआ तू, इक दिन नी जे तू मुंहा दे बल गिरी आई, तां जे तेरे नक्क मुंह भज्जने ना ओह्, ताली आनी ते मेरे भी दिलो तसल्ली होनी ताली। हां जी चाची जी, तुस सद्दा दे हे मिंजो? हां, सद्दा दी ही मैं तिज्जो। एड़ा ना, ते सवेरे उट्ठने पैह्ले जे ऐ तां रिया चो देई देना आ, चाह् पानी जो भी हेल्प पींदी ऐ सवेरे, नाश्ता बगैरा जो करदी ऐ, ठीक ऐ ना? ते बाद च सारें जो बनना आ। एह्दे कोल ठेका नी चक्की रा दी अहां दा। एह् फैशन सूट बी करो कन्नै अहां दे घरा दे कम्मां बी दिक्खो। पैसे आंदे तिहा जो खरा ना, तां दां ढंगा ने रैह्ना आ। कन्नै कोई जरूरत निं तिहा कम्मा बिच आने दी। रोटी निं आंदी जो टाइम मारी फायदे निं सवेरे। हां जी चाची जी। बड़ी परेशान कीती री तेरी सस्स होरें अ'ऊं। दिक्खेआ हून तेरी केह् हालत करनी आई मैं। पैह्ले दिक्खो, पैह्ले टोके लांदी रैंह्दी ही, टोके लांदी रैंह्दी ही इसी। लगना हून टोके खरे। ओए, केह् होआ आ? जी, असें कदियां तक रैह्ना ऐ इत्थै? कि चाची चाचियें दा एहसान हाली तक निं चुक्केआ आ? ब्याह् दे इतने साल होई गे, उसदे पैह्ले लग्गे दे तुस कमाने, कि हालें तक बी निं होआ ऐ खत्म हे। चलो ना प्लीज, छोटा ही सही, कम से कम असें अपना घर बनांदे ना, उत्थै रैंह्गे। में निं इत्थै रैह्ना चांह्दी, मिंजो अच्छा निं लगदा ऐ इत्थै रैह्ना। केह् होआ आ? है ते सब कुछ ठीक है ना? कुछ गलाया ते निं है कि निं तिच्चो? एह्ड़ियां गल्लां कजो बोला दी ऐ तू? इस घरा पर अहां दा बी पूरा पूरा हक आ। ठीक आ, मम्मी पापा निं रेह्, चाचा चाची शायद मेरी ओह्दे पर सेवा कीती, बाबा पालेआ अ'ऊं, लेकिन फिर बी मेरी जमीना पर हक निं जमाई सकदे ऐ। जितना हक उत्थै इन्हां दा, इतना ही हक उत्थै मेरा बी ऐ इस घरा बिच। समझी हा गल्ला, असें इस घरा छड्डने जाना ऐ, कदी बी निं एह् फैसला लैना ऐ भी घर छड्डना ऐ, समझी? समझी ते गई आई ना, पर सच्च बोला दी अ'ऊं, चाची मिंजो इ'यां ट्रीट करदे न जन तो नौकरानी। पता रिया ते कोई भी कम्म निं करांदे, कोई भी कम्म निं कराना ऐ। अरे मेरी ऐसी टैंची बनानी ऐ भी क्या दसदी अ'ऊं तुसें जो भी। इतनी बुरी हालत कर दिंदे हे मेरी जेबा च केईं बार। अरे भाई, केह् आखो, रेही जाओ, पैसे पूसे रेही जाओ, तां होर सुनाई जाना ऐ कि में कदें तक सैह्न करदे रैह्ना ऐ सब्भी चीजां। दस्सो तुस मिंजो ही। अच्छा, थोड़ा दस, तू कम्म करने छोटी होई गेई क्या? हैं? कुछ निं होया ना कम्म करने, कुछ निं होंदा ऐ। एह्ड़ा निं सोचना ऐ भई नेईं, अ'ऊं कम्म करा दी कि नेईं, एह् निं करा दी, है ना? तू एह्ड़ा समझ भई तेरा घर ऐ, कन्नै तू ही कम्म करना ऐ। तेरे घरा च अगर सोचना हा कि ते होर घर लैंदे ते कुस कम्म करना हा? तू ही करना हा ना। ते एह्ड़ा सोचना ऐ भई एह् मेरा घर ऐ, कन्नै इस च में ही कम्म करना, में ही सुंदर बनाना ऐ। मेरा फर्ज ऐ ना जे रोटी सब्जी खुआना, में रोटी सब्जी बनाई ने खुआई देनी ऐ। क्योंकि इ'नें जेहा तां हून 2-2.5 म्हीने रहा तां जे मेरे मम्मी पापा खत्म होई गे हे, है ना? ते चाचा चाची चाहे जेह्ड़े बी ऐ, लेकिन इ'नें जेहा तां हमेशा मेरे कन्नै न, मतलब, बुरा निं दित्ता ऐ उ'नें, ना कीता ऐ भी इतना बुरा। जे तुस समझांदे तां है मिंजो ना, पर ताल जे गुस्सा आंदा, ताल एह् सब चीजां समझ निं आंदियां हियां। में तुसें जो बोला दी, या ते किते हा तुसें घर तोपी दो, या मिंजो छोटा जेहा फ्लैट तोपी दो। ते इस च जे तां अ'ऊं रेही पाऊं, कुछ टाइम मिंजो बी शांति आह्ला चाहिदा। एह्ड़ा निं सोचना ऐ, इत्थै मेरे मम्मी पापे दियां यादां हियां, इत्थै मेरे मम्मी पापे दा घर आ। तू बी इत्थै रैह्ना, कन्नै में बी जेह्ड़ा इत्थै रैह्ना, समझी तूं? चाची दियां कुछ गल्लां ना इग्नोर करी देआ कर। ना देई धिया यरा, ना देई सकदी तूं। ना कि'यां देई तूं? दस्स तूं कि'यां ना दऊं में? कोई है मेरे कोल कोई रीजन तीसरे वास्ते जे में ना देई दूं? बच्चा, क्या गल्ल? क्या होया आ? सब कुछ ठीक तां आ? हां जी, हां जी चाची जी, सब ठीक आ। पुच्छा दी ही क्या खाना तुसें स्पैशल, कुछ खाना भई? तां में बोला दा हा, नेईं, जो चाची होर ठीक लगदा, तेड़ा बनाई दे भई। बाकी एड़ा कोई स्पैशल खाने दा मेरा बी मूड निं आ। अच्छा, अच्छा। बच्चा, क्या बोलदे ना, रिया दा टैम होई गेआ आ कॉफी पीने दा, ते कॉफी कन्नै कुछ खाने लेई ऐ कन्नै। भुक्ख होंगी ते जो लगी करी। इक ते लंच बी निं करदी ऐ एह्। तू लेई ऐ कुछ के खाने लेई ऐ ते जो नमकीन। एड़ा कर ना, पकौड़े बनाई ले। हां जी चाची जी। देखी लेआ, क्या इज्जत ही इत्थै मेरी, हैं? घरा दी बड्डी बहू ही अ'ऊं। एड़ी इज्जत होनी चाहिदी क्या मेरी? मिंजो तो कोई जानदा निं ऐ, जुत्तिया बराबर निं जानदा इत्थै कोई मिंजो। बस इ'नें तो अपनी रिया, रिया, रिया लगी री ऐ। अच्छा, तू शांति रख। अगर एड़ा कोई सीरियस मामला होगा तां मेरे कन्नै दस्सेआं तू, ठीक आ? नेईं, में केह् बोलेआ हा? ते मेरे कपड़े ना अलग धोने, कन्नै हत्थें धोने, कन्नै कुछ ड्राई क्लीन करने आह्ले हे, ड्राई क्लीन करने देने आए। सारे कपड़े मशीना च पाई ते आए। सोच समझ है कुछ कि निं है? हैं? सारे कपड़े खराब करते आए। ज्यादा ज्यादा मेरा 15,000 दा नुकसान करते आया। कुस भरना है 15,000 रपेआ? एड़ा दस तू पैह्ले। देख रिया, ते मेरे कन्नै कुछ निं दस्सेआ हा एड़ा भई, एह् कपड़े अलग धोने कन्नै अलग धोने। ते मशीना बिच पाए रेह् कपड़े, में ते सिंपल मशीन चलाई आई। हां, मिंजो केह् पता बिच केह्ड़े कपड़े, केह्ड़े निं ऐ। तू अलग करने रक्खने हे पैह्ले से। इस बिच मेरी केह् गलती? ओहो, महारानी जी, एड़ा ना फालतू बकवास निं करनी आई, मेरे ने जबान निं लड़ानी, ठीक आ ना? केह् होई गेआ बच्चा? एह् पिच्छें हा अपनी फेवरेट बहू रानी, केह् कीते दा ऐ एह्? तुसें पता ही मेरे सारे कपड़े खराब करने रखदे ऐ, कम से कम 15,000 दा नुकसान कीते मेरा, 15,000 दा। दिक्खी रे बी हे कदी 15,000 रपेऽ कट्ठे, औकात है ही हर इतनी कर। ना, हिम्मत कि'यां होई तेरी हर कपड़ा खराब करने दी, हैं? तू भरना होना रजाना है इतना भारी, तुझे पता भी है 15,000 रपेऽ कितना होंदा ऐ? दिक्खो चाची जी, इस बिच मेरी केह् गलती? एह् मशीना च कपड़े पाने गेदी ही, में बस मशीन चलाई आई। अब मिंजो केह् पता इस बिच केह्ड़े कपड़े, केह्ड़े नेईं ऐ। अगर बाहर रक्खी लो कपड़े तां बंदा देखी बी लो। तां जे डायरेक्ट मशीना च ही कपड़े हे तां में सिर्फ मशीन चलाई। नेईं तां मम्मी जी पुच्छेआ हा जो, देखी निं सकदी ही एह् मशीना चैक करी ने, हैं? इ'यां निं दिखदी ऐ भई क्या, क्या निं ऐ कपड़े, इ'यां पाई ते आए। एड़ा होंदा ऐ क्या? पता कितना नुकसान करते हैं मेरे, कितने कपड़े खराब करते। इतनी मस्त कलेक्शन थी मेरे कोल कपड़े दी। क्या होया चाची जी? इस घरा च मेरी काम वाली पाइयै ते कोई ज्यादा इज्जत है निं। सिर्फ कम्म वाली बाई I. शायद तिहा दी भी थोड़ी बहुत रिस्पैक्ट होंदी, कन्नै पैसे मिली जंदे। मेरी ते कोई औकात ही नहीं रक्खी दी आई। क्या गल्ल होई चाची जी? कजो इतना भारी डांटा दे हजो तुहें? क्या कित्ते आया है? क्या कित्ते आ? एड़ा पुच्छो क्या नहीं कित्ते आया? पूरा का पूरा कपड़ा खराब करने रखते आए मेरे। 15,000 नुकसान कित्ते से अलग। मशीना नुकसान अलग होया होना। इतने भारी स्टोन नाल के एह पूरी मशीन स्टोन ने भरी गई होनी। अच्छा तू बोल, क्या होया? ना, हुन तिज्जो मेरी बहू होर गलाए पर विश्वास नहीं होआ दा। हुन अपनी जनाना अलग ही पुच्छनी तू, हैं? इतनी हिम्मत होई है तेरी? तां कित्ते तू पाले पड़ोसी ने एड्डा बड्डा? ते तू अज्ज तू अपनी चाची पर विश्वास ना करने, अपनी जनाना पर करो, कल की आई री पर। नहीं चाची जी, सिक्के दे दो पहलू हुंदे, ते दो साइडां देखना जरूरी हुंदा, ठीक आ? अब मैं तुम्हारी गल्ल सुनी ली ना, हुन एहदी भी सुन लेंदा भी क्या होया, क्या नहीं होया। अच्छा प्रिया बोल, क्या होया? जी, रिया अपने कपड़े सारे मशीना बिच पाए रहे, कन्नै मिंजो नहीं पता हा भी केड़े कपड़े हे। मैं बस सिंपली देखेआ है भी कपड़े अगर ज्यादा तो नहीं है, से जे ज्यादा ही से कपड़े निकालते हैं मैं, कन्नै बाकी जे तो मैं मशीन चलाई थी। अब दस्सो इस बिच मेरी क्या गलती भी से कपड़े हत्था ने धोने आले हे या एम्ब्रॉयडरी आले हे या मतलब केड़े भी थे से ड्राई क्लीन आले हे? दस्सो तुसें मिंजो के सुपना आना हा? अगर से कपड़े बाहर हुंदे ते मैं देखी लैंदी, ते मैं तिन्हां अलग करी दिंदी। अब इस बिच मेरी क्या गलती, तां जे खुद मशीना बिच पाने गेदी ही तिन्हां। चाची जी, मैं तुहां दा हर गुस्सा, हर चीज बर्दाश्त कीती, लेकिन हुन ना, तुहें बोलदे ते तक ठीक था, लेकिन अब तो तुहां दी बहू भी मिंजो मेरी घर आह्ली नौकरानी बनाई ने रखन लगी आई। किसे दी थोड़ी भी रिस्पैक्ट करना जरूरी नहीं आ। बड्डी बहू ही है इस घरा दी। ठीक आ, मैं हमेशा ही हजो बोले, कुछ नहीं है यरा, चाची चाचे दा उप्पर बड़ा भारी बड्डा एहसान आ, बड़ा भारी बड्डा एहसान आ। तू सुन लिया कर, कुछ नहीं है, बड्डे। ते तक जे बड्डे गला दे हे ना, ते तक के चुप भी ही कन्नै, कन्नै मैं भी चुप ही था। लेकिन हुन तां हद ही पार होई गेई। एह् कु'न होंदी ऐ मेरी घर आह्ली कुछ भी बोलने दी? कन्नै नौकरानी नहीं इस घरा दी। अगर एह् कम्म करदी ना, ते अपने मना ते करदी, एह् तुहारे गलाए ते कर दिंदी ऐ। ठीक आ, एह्दी नौकर नहीं लग रही ऐ एह्, भई हरे कपड़े भी इहा ही धोने ऐ। तुहां दी बहू ना, अपने थोड़े बहुत हत्थ पैर चलाओ, कन्नै अपना कम्म खुद कर लो। क्या होया है बच्चा? अच्छा होया, अच्छा होया तुसें सुनी ली एह् गल्ल। अज्ज देखा, एह् इन्हां दी असलियत। एह् जे मेरे सामने खड़ी अज्ज मिंजो जवाबां देआ दा। तुस बोलदे हे ना, मेरे भाऊआ दे बच्चा, मेरे भाऊआ दा बच्चा, अहां दा बच्चा एह् बी, एह् अहां दा बच्चा है। एह् जे मिंजो जवाबां देआ दा, मेरे कित्तरे पर उंगलियां उठाया दा ऐ एह्। तां कीता एड्डा बड्डा पाली पोसी ने तुसें, भी अज्ज अहां जो जवाबां दो। देखी ली पापा जी सच्चाई, एही सच्चाई इन्हां दी। देखा भला कि'यां पवा दे ऐ कुली कुली ने अहां पर। क्या होया है बच्चा, तू दस। चाचा जी, मैं तदें तक सब कुछ बर्दाश्त कीते, तदें तक जे चाची बोलदी ही हजो, है ना? एह् रोज बोलदी ही, "भई जी, अज्ज जेह्ड़ा होया, अज्ज जेह्ड़ा होया।" मैं हजो बोलदा, "कोई गल्ल नहीं भई, बड़ा भारी एहसान ऐ चाचे दे अहां उप्पर। अगर तू दो गल्लां सुनी भी लैंगी तो कुछ नहीं होई जाना ऐ भई।" कन्नै एह् सुन लैंदी ही, सब कुछ एह् बर्दाश्त कीतेआ, लेकिन कदियां तक बर्दाश्त करना, दस्सा तुसें? अज्ज चाची बोलदी ही, "कोई गल्ल नहीं, ठीक आ," इग्नोर कीते हे। लेकिन अज्ज इहा ही तुहां दी बहूआ दी, रिया दी गलती होने दे बावजूद भी चाची जी तां मेरी घर आह्ली जो चार गल्लां सुना दी आई, हैं, कन्नै एह् भी सुना दी। हिम्मत देखा ही हरी, अपनी गलती होने दे बाद भी ना, एह् मेरी वाइफा जो सुना दी, भी तैं कां नहीं देखेआ? जद एह् खुद अप्पी कम्म करने गेई ही, ते इहा कां देखना हा? तां जे खुद अपने कपड़े वॉशिंग मशीना च पाने गेई ही, ते इहा दी जरूरत, इहा दी गारंटी ही क्या भी एह् चेक करो? दस्सो तुसें। किसी मर्दा दे कपड़े होंदे, चलो ठीक ऐ, जेब चेक भी कर ली, लेकिन एह् जनाना होए ने अपने कपड़े खुद जे मशीना बिच पाए ने गई, ते इस च प्रिया दी क्या गलती ऐ भी इहे जेहा स्विच ऑन करने जेहा तां मशीन चलाई ऐ? दस्सा, कि असें मशीना दे सारे कपड़े देखने हे, भी इस च कोई हत्था ने धोने आह्ला ते निं आ? के नौकरानी रक्खी दी तुसें घरा च, फ्री दी नौकरानी मिली दी तुसें जो एह्? देखा चाचा जी, सब कुछ बर्दाश्त कर लेआ ऐ मैं, लेकिन अब ना मेरी एह् बर्दाश्त ते कन्नै मेरी एह् हद्द ते बाहर होई चुकी ऐ चीज। ते तुसें जेह्ड़ा करा ना, भई जो भी अहां दा हिस्सा बनदा, तिस अहां जो दे दो आ, ठीक ऐ? क्योंकि 18 सालां तक जे ऐ तां सब कुछ जे ऐ तां तुहां दे नांऽ ऐ था, उसदे बाद भी तुसें पेपर साइन निं कीते ऐ, कन्नै अज्ज तक जे ऐ तां तुसें इ'यां लटकाए दा ऐ कम्म। लेकिन अब मैं चांह्दा भई जो भी मेरा है हिस्सा, ओह् तुसें मिंजो दवा, कन्नै अहां अलग होना चांह्दे ऐ। तुसें अहां दा बड़ा भारी, मेरी बड़ी भारी मेहनत कीती मेरे खातर। तुसें चाची कन्नै लड़े, तुसें कदें गलत निं ऐ, मैं तुसें जो कदें गलत निं बोलेआ ऐ। लेकिन अब जे तां चीजां जेहियां तां अपनी हद ते बाहर होई चुकियां हियां। कन्नै मैं एह चीजां ने अब कोई केह् निं करना चांह्दा भई हां, मतलब अहां दी गलती कि कुछ कि कां, है ना? एह चीजां ते बाहर निकलना चांह्दा हून, क्योंकि मैं बी अपनी घरै आह्ली गी कितना कर बोलना कंट्रोल करने भई हां, तू चुप होई जा, तू शांत रह, कोई गल्ल निं होई गेई, है ना? चाची एह् बड्डे, इन्हां दा एहसान अहां उप्पर, एहसान उतरी गेआ। जितना गै तुसें कीता होना, शायद उसते ज्यादा डबल ट्रिपल जे है ना, ते मेरी घरै आह्ली कीते होना तुसें वास्ते। जो ध्याड़की जे ब्याह री ना, ध्याड़की एह सिर्फ नौकरां ही ट्रीटमेंट मिलेआ हा जो इत्थी ने एह हर चीज बर्दाश्त कीती। मैं सैल्यूट करदा, कोई होर होंदी तां कदी निं, कदी निं करदी, ठीक आ, कदी भी निं करदी। ते मैं चांह्दा भई मैं अब इत्थी निं रैह्ना चांह्दा। घरा च मिंजो कोई हिस्सा निं चाहिदा, ठीक ऐ, इत्थी मेरे पापे दा हिस्सा हा, लेकिन अब मैं छड्डी निं जा दा, क्योंकि मैं अपनी वाइफ जो होर ज्यादा दुखी निं करी सकदा ऐ। ठीक ऐ बच्चा, तेरा जो चांह्दा तेरा ठीक आ। क्या मतलब ठीक आ? एह्दा केह्ड़ा हिस्सा है? सारी उम्र असें पाली पड़ोसी ने एड्डा बड्डा कीता ऐ, अज्ज अहां रे बराबर खड़ी ने अहां ते हिस्सा मंगा दा। हिम्मत कि'यां होई इसदी? ठीक बोला दे पापा जी मम्मी, एह् कि'यां हिस्सा मंगी सकदा ऐ इत्थी? हैं? तुसें पाली पड़ोसी ने बड्डे कीते आए ओ, इन्हां दा कोई हिस्सा निं आ। का निं ऐ हिस्सा? हिस्सा ऐ, मेरे पाऊ दा हिस्सा इसदा ही ऐ, कन्नै इसदा ही रैह्ना। तुसें केह् सोचा ऐ भई मैं तुसें दे नाम कर देना सब कुछ? नेईं, जो इसदा है ओह् इसो ही मिलना, कन्नै इस घरा च बी बच्चा तुझे हिस्सा मिलना। अगर तू चाहो ते इत्थै रेही सकदा ऐ, तू अपना अलग खा पका, उप्पर आह्ला जेहा तां पूरा जेहा तां तुझे देंदे आए। क्या मतलब उप्परला जो देंदे आए? उप्पर मेरा कमरा आ, मेरा स्टूडियो आ, से कुत्थै जाना? देख बच्चा, इस घरै दे दो हिस्से तां है ही है। मैं कन्नै मेरे भाऊ मिली जुली ने घर बनाया हा, तद जे बनाया हा, ठीक आ। कन्नै उसदे बाद मेंटेनेंस जे ना तां हर टाइम जे तां विवेक ही करांदा आ। तेरे घर आह्ले कदी कोई मेंटेनेंस निं कराई इस घरा दी बनाने दे बाद, ते इसदा पूरा हक ऐ इस घरा उप्पर। मेरा तो दिल करा पूरा का पूरा घरा ही जो दे दूं, क्योंकि तुम्हारी हैसियत नहीं इस घरा च रहने लायक, ना ही तुम्हारी औकात ही। तुसें ना हीरा खोया हीरा, पर तिज्जो तो फिर लगना पता कि कितने बीहें 100 होंदे। बच्चा, तुसें एड़ा करा, करा अपना समान पैक करो, कुछ टाइम तुसें अपना उस च र'वा, फिर उसदे बाद जेहा दिक्खी लैओ इ'यां रैह्ना, नेईं तां अपना जेहा तां उप्पर शिफ्ट होई जाओ तुसें। पर घरा दे कम्म कुस करने ऐ फिरी? हां, घरा दे कम्म कुस करने अगर एह् भेजी देने ऐ तुसें इत्थै ते? मैं ते कोई कम्म निं करने आह्ली। मेरी चाह्, रोटी, सब्जी, मैं, नेईं, नेईं, मैं कोई कम्म निं करना। क्यों? एह् नौकरानी जो घर दा कम्म करने जो बठा रक्खी दी तुसें? पता निं चाह् बनाई कि बिरबला दी खिचड़ी बनाई, सवेर की लगी दी चाह् बनाने, हाले तक निं बनी हदी चाह्। मम्मी जी, एह् ठकरा ना, कोई की मेड मूड रक्खी लैओ तुस अपने घरा दे कम्मा च, कन्नै मेरे ते निं बनदियां तुसें दियां चाहीं, कन्नै मेरे ते निं बनदियां तुसें दियां रोटियां, ठीक आ ना? एह् क्या बोला दी ऐ तू कुड़े? हैं? घरा दी बहू होने तू निं बनानियां रोटियां, ते हून स्यानी होई री, अ'ऊं बनाऊं उत्थै जाई ने रसोई च अ'ऊं जलूं, हैं? मैं पकानियां हून रोटियां। दिक्खेआ प्रिया केह्ड़ा कम्म करदी ही। माफ करेओ मम्मी जी, मैं प्रिया निं, रिया ई। कन्नै मैं ना इन्फ्लुएंसर, इन्फ्लुएंसर, ठीक आ। इंस्टाग्राम पता किन्ने, 4000 फॉलोवर ऐ मेरे। इ'यां निं बनी जंदे ऐ, कमाने पौंदी जनता। अब ते मैं यूट्यूबर बनी जाना, कुछ टाइम च मेरा चैनल मोनेटाइज होई जाना। होई गेआ मेरे 400 सब्सक्राइबर। केह्ड़ा करना, एह् सोशल मीडिया छड़ी देना, टाइमा टाइमा रे लगदे हे कम्म बी खरे। हां, हर टाइम फोना नी चिपकी रैह्ना, ओह् लगी रैह्ना मटकी मटकी रैह्ना वीडियो बनाने। छड़ी देना कम्मा ना, कन्नै रसोई खा ध्यान देई ले, खाल्ली झाड़ू लाना, पोचा लाना, कपड़े धोने, कुस करना ऐ सारा कम्म, हैं? रोटियां सब्जियां दा कोई ढंग सराह्ना निं ऐ तेरा। मैं निं करी सकदी ऐ कुछ बी। करना तां कर लो, नेईं करना तां मैं करी लैना ऑर्डर बाह्रा ते पिज्जा। ही, एह् जबान, एह् मैं अज्जै तक केह्ड़ी लाडा ने रक्खी ऐ, कन्नै अज्ज मिंजो जवाबां देने जाया दी, हैं? शर्म दिक्खा, कुड़िया रे नक्का पर थोड़ी शर्म निं है पर। हां, भाई की दिला ठंड, हैं? क्या बोलेआ हा मैं तिज्जो? ध्याड़ी निं तू मन्नी आई, ध्याड़ी ते तिज्जो सब कुछ खरा लग्गा दा हा। तिहा बेचारी अरी ऐसी की तैसी करती कम्मा कराई कराई ने, अ'ऊं बोलदा बी रेहा, "वे कुछ कम्म ही हते बी लेआ कर, एह् बी तेरी बहू ही।" हैं ना, एह् मेरी बहू, फेवरेट बहू, मेरी बहू, मेरी बहू, मेरी बहू, एड़ा कम्म करना, मेरी बहू धोने भांडे। एड़ा कर हुन चली रसोई जो, धो भांडे, बना रोटी, मिंजो तो टाइम रोटी चाहिंदी। चाचा जी, तुसें ना उप्परा दा बी थोड़ा ख्याल रक्खेओ। क्या गल्ल बच्चा, चली रेह् कुतै ओ? हां जी चाचा जी, एक्चुअली मेरे ना ऑफिस दा ट्रिप चलेआ आ, ते अपने फैमिली मैंबर भी नेईं सकदे ऐ कन्नै, ते मैं बोलेआ भी कुतै निं घूमी री आई, लेई आंदा हा जो भी। अज्ज तक ते मैं कल्ला ही जांदा रेहा, कदी नीती निं। चलो बधिया बच्चा, जाई आओ दोनों जने, जाई आओ, खुश रहो बच्चा। ना बच्चा, इक गल्ल दस तू मिंजो, हैं? एड़ा कर ना, इहा जो रखिया घरें ही, कजो नेनी ऐ इये कन्नै, हैं? केह् गल्ल चाची जी, कां भई, घर आह्ली निं मेरी? ना, एड़ा निं अ'ऊं बोला दी। दिक्ख, तुहें अलग होई गे, मिंजो बिल्कुल खरा नेईं लग्गा दा ऐ, तुहें अलग होई रेह्। अ'ऊं सोचा दी तुहें ना इत्थै रवां, कन्नै ही, अहां कन्नै ही ना। कन्नै दिक्ख, तुहें ते रोटी सब्जी बनाने निं आंदी ऐ। एह् ज्यादा क्या ही कम्म ऐ, रोटी सब्जी दा ही होंदा ऐ। हून मेरे ते ज्यादा देर खड़ी निं होंदा ऐ, है ना? हून बैठा सिस्टम रक्खेआ निं ऐ, स्टैंडिंग करता ऐ सारा रसोई दा कम्म। तां मेरे ते रोटी सब्जी हैनी पकनी आई, है ना? गैसा पर ते बनांदे रोटी सब्जी। बच्चा, देख, मेरे ते गलती होई होंगी, मैं कुछ गुस्से च गलाई ते होंगा ज्यादा, तां माफ कर दे। कन्नै आई जाओ बच्चा, फिर ते कट्ठे रवो तुसें अहां कन्नै। हैं? क्या बोलदे? नेईं, नेईं चाची जी, अब ठीक ऐ, इ'यां स्हाब कताब से जी ठीक ऐ ना। कन्नै मैं निं हून फिर ते चांह्दा, फिर मेरी घरै आह्ली फिर ते नौकरां हा ही कम्म करो, है ना? तुस बी समझदार ऐ, कन्नै चाचा जी तो पैह्ले ते ही केह् हा भई नेईं, एह् ते ज्यादा कम्म करांदे ऐ। चल प्रिया, चप्पलां बी निं पैह्नियां ते हाली चप्पलां पैह्नी ले, फटी जाने ओह् पैर सारे। बस जी, बाह्र रक्खी दियां सूर इक च ना, उत्थै ते पैह्ननियां। एह् कुआरे होंदा एहसान ऐ, हैं? 2 म्हीने रहा ध्याड़ी ते पालेआ हा मैं, सारी सुसु पोटी चक्की मैं इसरी। अज्ज एह् दिन देखने पेआ दे मिंजो, इसरी घरै आह्ली अजें कुतै आंच निं आई जाओ। ना जी, मेरी घरै आह्ली निं बनानियां रोटियां। जितना करता कीती ना इसरा ना, उसते कई गुना ज्यादा इसदी घर आह्ली करी गई है, कन्नै उसते कई गुना ज्यादा आपी देई गया है तिज्जो, ठीक आ? कन्नै हुन ना इस च खुश रह, अपनी घर आह्ली, अपनिया बहू दसदी हो जो चज्ज हुन थोड़ा बहुत। हाली भी तिज्जो अक्कल नहीं आई है ना, हाली भी अपनी बहू रे गुणगान कन्नै एह् बेचारी इ'यां है। मम्मी जी, रोटी बनी गई ते मिंजो भी पजाई देओ। चल, चल, उठ फटाफट, बना रोटियां। हाँ, मिंजो लगदा मेरे कर्म माड़े। अच्छा चाची जी, सुना। हाँ, बोल, क्या होया हुन? अ'ऊं बोला दी ही ना, ते रसोई च ना रोटी बनाई ने रक्खी दी ऐ मैं, तुस बी खाई लो। आ इक दो दिना जो होर एक्स्ट्रा फ्रिजै च रक्खी दी ऐ, आटा बगैरा गुन्नने, सब्जी बनाई ने रक्खी दी ऐ, फुलके लगाई लैओ आपें जोगे दो दो ना, कन्नै सब्जी तो होई जानी, अलग अलग सब्जियां बनाई ने रक्खी दी मैं दो तिन्न, भिंडियां रक्खी दी, बैंगन बी रक्खी दे ऐ, दाल बी रक्खी दी ऐ बनाई ने। कन्नै मैं ना तुहां जो इसा उम्रा च ना हुन रोटी सब्जी बनांदे निं देखी सकदी ऐ। अच्छा ठीक आ, फिर चलदी आं हुन। दिक्खेआ, इतना बुरा कीता ऐ ते करने पे इतना दुश्मन भी किसी ने नहीं करदा ऐ। फिर भी तेरी फिकर होई है जो। हुन तेरे वास्ते ना रोटी सब्जी बनाई ने फ्रिजै च रक्खी गई ऐ, एह् भी च'ऊं दिनां दी, हैं? तेरी बहू करी सकदी, इक दिन रोटी नहीं बनी है ते चाह् तक नहीं पियाई है तिज्जो। यार तू दिन रात गुणगान गांदी रैंह्दी ऐ। हुन तो सिक्खी ले, हुन तो कर ले कदर थोड़ी बहुत इस माह्नू, इस कुड़िया दी। ठीक बोला दे हन जी तुहें, मेरी गलती। एड़ा निं हुंदा ऐ भई अपने बच्चे अपने हुंदे ऐ, केई बार अपने ही सारे ते ज्यादा नकम्मे हुंदे ऐ। देखा, एह् मैं इ'नें हमेशा बुरा ही कीता ऐ भई, एड़ी सोचेआ ऐ भई ना मेरी जठानिया दी बहू कन्नै जठानी दरानियां ते कदी बनी निं, ते मैं एह् हमेशा टंगी ने रक्खनी भई। मेरे दमागा च हमेशा एही रेहा, लेकिन एह्दे दिला च कदी निं रेहा होगा एड़ा, हैं? दिक्खेआ अज्ज फिर भी मेरी दया आई मेरे उप्पर, रोटी बनाई रक्खी गई आई। कु'न करदा अजकल इतना? चल, देर आए दुरुस्त आए, तुझे समझ आई गई, बहुत बड्डी गल्ल ही। हां जी, ठीक बोला दे हन तुसें। केई बार अपने सगे रिश्तेआं ते बड्डे ना, एह् जे रिश्ते इ'यां होंदे ना चाचे ताइयां दे, एह् बी बड्डे होई जंदे। हां जी, राधे राधे जी सारेआं जो। ते केह् लग्गी तुहां स्टोरी, कमेंट करियै जरूर दस्सेओ। अगर स्टोरी अच्छी लगी होगी तां लाइक करेओ, शेयर करेओ, सब्सक्राइब करेओ चैनल जो। राधे राधे जी सारेआं जो।